करो यारा में अभी बाटे हो जामे लगे ठीक ना आज की जतरा बा छाबा से काम चला हो ये औरबू आगा बायो बही खतरा बा छाबा से काम चला हो ये औरबू आगा बायो बही खतरा बा Mixed by Rasila Studio. DJ Mukesh Chakia. Mukesh Chakia. ये कुत्तो याई बलिष्ठ हो 2-4 दिन कोरोना बेटा हो करे नीला थोना तू हंस सुन फोन को के दे म खुद देता हो सुना तारा के खुदे फोन के बुलाए एक कुत्तो याई बलिष्ठ हो 2-4 दिन कोरोना बेटा हो करे नीला थोना तू हंस सुन फोन पकेते में खुद देता हो पनल बामो कतो मरी हो जाऊ कतू साल भर से बहारा भातरा बा पाछावा से काम चला हो यरबू आगा बायो बही खतरा बा पाछा से काम चला हो यरबू आगा बायो बही खतरा बा DJ Mukesh Chakia. Mukesh Chakia. ढोढी पक्का पिराइट आइल बा नीचे के सब बलस फसाइल बा नित्य से राजा कोरोना यति प्रति खमन जहुआइल बा अरे दादारी सब लसर फसर हो गइल बा ढोढी पक्का पिराइट आइल बा नीचे के सब बलस फसाइल बा नित्य से राजा कोरोना यति प्रति खमन जहुआइल बा चिंता न कर तू धीरे हो धर तू मोरा में तोहर तो बखरा बा छाबा से काम चला हो ये औरबू आगा बायो बही खतरा बा छाबा से काम चला हो ये औरबू आगा बायो बही खतरा बा करो यारा में अभी बाटे हो जामे लगे ठीक ना आज की जतरा बा ऊपर से काम चला हो यरबू भीतर बही खतरा